Recording in progress. Sai Ram, Jai Karunamui. This is the second class on Kanakadhara Stotram. We are going to review shlokas 8 to 15. Om Ishta Vishishta Matayopi Yadayardra ॐ इष्टविशिष्टमतयोऽपि ययादयार्द्रा इष्टविशिष्टमतयोऽपि ययादयार्द्रा Drashtya Trivishtapappadam Sulabhallabhante दृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्ट्या त्रिवृष्टपपदं सुलभं लभन्ते Om Ishtavishishtamatayopi yadayardradrushtya trivishtapapadam sulabhallabhante. इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयार्द्रदृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयार्द्रदृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते Drushtih prakrishtakamalodaradiptirishtam. दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरष्टाम् दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरष्टाम् Pushtin krishtamama pushkaravishtarayaha. पुष्टिं कृषीष्ट मम पुष्करविष्टरायाः पुष्टिं कृषीष्ट मम पुष्करविष्टरायाः Drushtih prakrishtakamalodaradiptirishtam pushtin krishtamama pushkaravishtarayaha. दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरष्टां पुष्टिं कृषीष्ट मम पुष्करविष्टरायाः दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरष्टां पुष्टिं कृषीष्ट मम पुष्करविष्टरायाः Om Ishtavishistamatayopi yadayardradrushtya trivishtapapadam sulabhallabhante. Drishtif prakrishtakamalodaradiptirishtam pushtin krishishtamama pushkaravishtarayaha. इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयार्द्रदृष्ट्या त्रिवृष्ट इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयार्द्रदृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहृष्टकमलोत्तरदीप्तिरष्टां पुष्टिं कृषीष्ट मम पुष्करविष्टरायाः इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयार्द्रदृष्ट्या त्रिविष्टपपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहृष्टकमलोदरदीप्तिरष्टां पुष्टिं कृषीष्ट मम पुष्करविष्टरायाः Dadyadayanu dravinam budharam. दद्याद्धयानुपवनो द्रविणाम्बुधाराम् दद्याद्धयानुपवनो द्रविणाम्बुधाराम् Asminna kinchana vihangashishau vishanne. अस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषन्ने अस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषन्ने Dadyadayanu dravinam budharam. Asminna kinchana vihangashishau vishanne. तद्याद्दयानुपवनो द्रविणाम्बुधाराम् अस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे
दद्याद्दयानुपवनो द्रविणाम्बुधारामस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषन्ने Dushkarma dharmamapaniya chiraya duram दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरम् दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरम् Narayana pranayini nayanambuvahaha नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहः नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहः Dushkarma dharmamapaniya chiraya duran Narayana pranayini nayanambuvahaha दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरन्नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहः दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरन्नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहः Dadyadayanu dravinam asminna kinchana vihanga shishau vishanne Dushkarma dharmamapaniya chiraya duran Narayana pranayini nayanambuvahaha दद्याद्दयानुपवनो द्रविणाम्बुधाराम् अस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरन्नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहः दद्याद्दयानुपवनो द्रविणाम्बुधाराम् अस्मिन्न किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरन्नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहः Girdevate garudatvaja sundariti गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति Shakambhariti shashishekhara vallabheti शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति Girdevate garudatvaja sundariti Shakambhariti shashishekhara vallabheti गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति Srushtisthiti pralayakelishu samskitayai सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै Tasyai namastribhuvanaikagurostarunyai तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै Srushtisthiti pralayakelishu samskitayai Tasyai namastribhuvanaikagurostarunyai सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै Girdevate garudatvaja sundariti Shakambhariti shashishekhara vallabheti Srushtisthiti pralayakelishu samsthitayai Tasyai namastribhuvanaikagurostarunyai गीर्देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति
सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै गीर्देवतेति गरुडध्वजसुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थितायै तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्यै Shanta. Gir Devate. गीर्देवतेति Yes. गीर्देवतेति गरुडध्वजसुन्दरीति Okay. Shrutyai namostu shubhakarma phalaprasutyai. श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै Ratyai namostu ramaniya gunarnavayai. रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै Shrutyai namostu shubhakarma phalaprasutyai. Ratyai namostu ramaniya gunarnavayai. श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै Shakyai namostu shatapatraniketanaयै. शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै Pushtyai namostu purushottama-vallabhayai. पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै Shakyai namostu shatapatraniketanaयै. Pushtyai namostu purushottama-vallabhayai. शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै षष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै Shrutyai namostu shubhakarma-phalaprasutyai. Ratyai namostu ramaniya gunarnavayai. Shakyai namostu shatapatraniketanaयै. Pushtyai namostu purushottama-vallabhayai. श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै Namostu nalikanibhananayai. नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै Namostu dugdhodadhijanmabhumyai. नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै Namostu nalikanibhananayai. Namostu dugdhodadhijanmabhumyai. नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै Namostu somamrtasodharayai. नमोऽस्तु सोमामृतसोदरायै
नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूम्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु शार्ङ्गायुधवल्लभायै नमोऽस्तु षाण्गायुधवल्लभायै नमोऽस्तु षाण्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु शार्ङ्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु षाण्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु षाण्गायुधवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु शार्ङ्गायुधवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु षाण्गायुधवल्लभायै नमोऽस्तु हेमाम्बुजपीठिकायै नमोऽस्तु भूमण्डलनायिकायै नमोऽस्तु देवादिदयापरायै नमोऽस्तु षाण्गायुधवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै
नमोऽस्तु देव्यै भृगुनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै Namostu Lakshmye Kamalalaya. नमोऽस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोऽस्तु लक्ष्म्यै कमलालयायै Namostu Damodara Vallabhaya. नमोऽस्तु दामोदरवल्लभायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै Namostu Lakshmye Kamalalaya. Namostu Damodara Vallabhaya. नमो नमोऽस्तु नमोऽस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै नमोऽस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै Namostu Devye Bhrugunandanaye. Namostu Vishnururasisthitaye. Namostu Lakshmye Kamalalavaye. Namostu Damodara Vallabhaye. नमोऽस्तु देव्यै भृगनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोऽस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै नमोऽस्तु देव्यै भृगनन्दनायै नमोऽस्तु विष्णोरुरसिस्थितायै नमोऽस्तु लक्ष्म्यै कमलालयायै नमोऽस्तु दामोदरवल्लभायै Namostu Kantye Kamalekshanaye. नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै Namostu Bhutye Bhuvanaprasutye. नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै Namostu Kantye Kamalekshanaye. Namostu Bhutye Bhuvanaprasutye. नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै Namostu Devadhibirarchitaye. नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै Namostu Nandatmaja Vallabhaye. नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै Namostu Devadhibirarchitaye. Namostu Nandatmaja Vallabhaye. नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै Namostu Kantye Kamalekshanaye. Namostu Bhutye Bhuvanaprasutye. Namostu Devadibhirarchitaye. Namostu Nandatmaja Vallabhaye. नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै नमोऽस्तु कान्त्यै कमलेक्षणायै नमोऽस्तु भूत्यै भुवनप्रसूत्यै नमोऽस्तु देवादिभिरर्चितायै नमोऽस्तु नन्दात्मजवल्लभायै Om Shanti Shanti Shanti.